आपने के मेरे घरक्यां तै बताई थी? तो मैं पागल हूँ? तेरे घरक्यां गेल्यां पहला बात होई थी। मन्ने कोनी बेरा, मन्ने कोनी रहना इस घर में। क्यों? इतना बड़ा धोखा मेरे गेल्यां करया। बबीता! हे भगवान, इब तो पहला यो जाडा पड़न लग गया, आगे बेरा ना के बनेगी के नहीं। भाई हाल हो जा सारा काम। घाम लगा हो इन्हें, आपे आंदा रहेगा और काम कर लेंगे इतना, ये सूख जाएगा। मिंकू, के करे बेटा तू? माँ जी, खेलने जाऊं था। नहा ले ना पहला। ना माँ जी, बाद में नहाऊंगा। बेटा देख, मेरा काम निपट जाएगा, और भी काम घणे सैं मन्ने। ना माँ जी, मैं बाद में नहा लूंगा आपे। माननी तो सही कोन्या, तू तो ना स्कूल में जावे ना जिब्बे ठीक रहे है, सवेरे बखती नहा तो लेवे है, छुट्टी आला दिन तो तेरा नू भी कोनी बेरा लागे किस टाइम नहावेगा भी कि ना भी। माँ जी, मैं बाद में आपे नहा लूंगा। ए, जाऊं। तेरा बाबू भी आने आला सै, आंदे ही नू कहेगा, मेरा छोरा तो नुहाया भी कोनी इब लग। छोरा मानना जिब ने। कोई बात नहीं, खेल लेगा। तावड़ा आ जाइए फिर। ठीक है। कते अपना बाप पे गया सै, पहला बाप खून पिया करता छोटा था जिब, इब यो पीवे है। ले, इसका के है, तू अपना काम कर ले। हे भगवान, सारा काम नू का नू धरया सै। देख, दवाई जड़ै लेवे है ना, उड़ै धर दे है, नू कोन्या भई इसने संभाल भी दे, तो उठा ले, कोई काम का कोन्या। ये मनदीप देख, बालक ने के कहूँ, यो स्याणा समझदार सै, यो भी किमे कोन्या करे। आवे मनदीप होरी, उससे पहला सारा काम कर दूं, नहीं तो कहेंगे मेरी ये बाट देखें थे काम खातर। सारा हो जाएगा सही। और तो किमे कोनी उठाना ना, ये तो उसकी जरूरत की है, चाहिए ही उसने, ये उठा दिया। माँ! आगे की। आगे बेटा। और के माँ, आगे। खुश रहो, रूदा ना हो, फूटा पड़ो। ठीक है माँ। खुश रहो। हाँ, मैं तो ठीक सूं। यो तो मन्ने दे दे ल्या। ले, यो तो तू ले ले। हाँ। अरे। इसने तो मैं ले जाऊँ भीतर। अच्छा। पहला जाके बाजार में किमे साग सब्जी ले आ। ए माँ, उरे रेहड़ी आले घणे आवे, उन पे ले लिया कर, जाडा मरदा आया हूँ बता। किमे बात कोनी, तू आओगा ना, उतने चाह बनी पाओगी तने, गरम गरम चाह पी लिए। रेहड़ी आले तने बेरा सै ने, एक तो महंगी लगावे सै, ठीक है, और फिर जच्चे भी कोन्या। फिर दाल बना लिए। हाँ, इब दाल बनाने का टाइम कोन्या। नू करिए, ओ पनीर ले आइए और मटर ले आइए। ठीक है, ले आऊँ। और साग सब्जी तू देख ली तेरे हिसाब से जो तन्ने अच्छी लगे। ठीक है माँ। आजा बेटा, बैठ। इब बता मन्ने आराम तै, तेरी माँ ठीक सै ना? हाँ माँ, सब ठीक है घरां तो। और तेरे भाई होरी? ठीक है। चलो, बढ़िया ही होने चाहिए। अर आंद्या ने कोई तकलीफ तो कोनी हुई ना? ना माँ, कोई तकलीफ कोनी हुई। देख बेटा, मेरी तो हो रही सै उम्र इब, ठीक है ना, यो घर बार है, वो तेरी जिम्मेदारी सै, सब किमे तन्ने ही संभालना है। अर इतना तो मन्ने बेरा है कि मेरी बेटी अपनी जिम्मेदारी तै पाछे कोनी हटे। ना माँ, आप चिंता ना करो, मैं पूरा घर अच्छे से संभाल लूंगी। देख, कोई भी चीज अगर किमे ना समझ में आवे, किमे पूछना हो, तो नू ना सोचिए, माँ तै पूछूंगी, माँ छो में आवेगी। ये मेरा नू तो सै कोनी भई कोई बेटी है, जो मैंने उसके लाड लडाए हों। मेरे तो बेटी है, बहू है, जो कुछ भी है, तै ही सै। इब तन्ने संभालना है। कोई भी एक चीज की जरूरत हो ना, तो शर्माइए ना, पूछ लिए मेरे तै। ठीक है माँ। चल बैठ, मैं चाय बना लूँ तन्ने, हैं? मैं बना लूंगी माँ। ना, ना, बैठ, आज तू मेरे हाथ की चाय पी पहला, ठीक है? फिर तन्ने बेरा लाग जाएगा, माँ किसी की चाय पीवे है, फिर उसी तू बना लिया करिए। ठीक है माँ। ठीक है ना? बैठ, इतनी भी बावली कोन्या मैं, आंदे आंदे बहू ने नू कहूँ जा रसोई संभाल ले। आज मैं बना ल्यूँ हूँ, उसके बाद में तो तन्ने संभालना, मैं तो गुदड़ा में तै भी बाहर कोनी निकलूँ। ठीक है माँ। सारी चीज उड़े बैठी बैठी ऑर्डर मारा करूंगी। बैठ, ये बना के ले जाऊँ मैं। माँ। हाँ। ले, पनीर। क्या बात रे, तू तावड़ा आ गया? तो राजू की दुकान पे तो ले आया हूँ। बेरा था मन्ने इस बात का, पूरा आलसी हो रहा है। दो कदम और आगे धर लेंदा, के बिगड़ जांदा तेरा? माँ, तन्ने आम खाने के पेड़ गिणने, राजू के घटिया दिया है, यो तो बढ़िया देवे है सामान। हाँ, ठीक सै, बढ़िया देवे सै। जिब्बे मैं सोचूं, इब तो चाह भी ना उबली है पूरी, तावड़ा ही कुकर आ गया यो। चाह हो गए, चौल हो गए, 5 मिनट तो होगी मन्ने। दूध गेरया सै, फिर उबलनी भी तो चाहिए बढ़िया, फिर नू कह माँ वो स्वाद कोनी आया चाह में। तू बनावे है? क्यों, मेरा क्यों रहा है? तो उस पे बनवा ले राज, तो उसके हाथ की पीवां ना आपां। पीवांगे, सांझ ने अपना आप बना लेगी, बाला मैं कर ल्यूँ, थकी हारी आई सै। अर नू भी मैं तो ढूंढने पे बैठ के आवा है ना, इतनी दूर का सफर तन्ने बेरा है ना, जिब मैं नहीं दिक्कत पाऊँ हूँ, तो वा बेचारी, वा भी तो लुगाई सै। चल कोई ना माँ, ठीक है, मैं बाहर बैठूँ धूप में, ठीक है? ठीक सै, बैठ जा। थोड़ी लिया। ले आऊं सूं। लो आपकी चाय। के बात है, तेरी कोनी ल्याई? ना, मैं माँ गेल्या बैठ के पीऊंगी चाय। के बात है, मैं के करंट मारूं हूँ, माँ गेल्या बैठ के पीऊंगी? मेरे धोरै लियावै चाह तेरी। अच्छा, माँ एकली बैठी है भीतर। माँ की चिंता ना करे तू, माँ नै के बेरा कोनी कि इनका ब्याह हो रहा है। माँ एकली है, तन्नै बड़ी शर्म आवै है। आपनै तो आवै कोनी, मन्नै तो राखणी पड़ै है। पापा। मिंकू। हाँ पापा। पापा, हाँ। आप मन्नै अकेले छोड़ के चले गए, मन्नै भी तो गेले ले जाते। बेटा, गेले ले जाने वाला काम कोनी था, मैं सवेरे जल्दी चल गया था। हाँ। पापा, ये कौन है? या बेटा तेरी नई मम्मी। नई मम्मी? हाँ। अच्छा। ये कौन है? यो कौन है? मेरा छोरा है। आपका छोरा? मतलब आपका पहले ब्याह हो चुका है? के बात, तन्नै बेरा कोनी? इतना बड़ा धोखा करया आपने। धोखा के करया? तेरे घरक्यां नै कोनी बताया तेरे तै? आपने के मेरे घरक्यां तै बताई थी? तो मैं पागल हूँ? तेरे घरक्यां गेल्या पहला बात हुई थी। मन्नै कोनी बेरा, मन्नै कोनी रहना इस घर में। क्यों? इतना बड़ा धोखा मेरे गेल्या करया। अरे के बात होगी? कोई बात भी, इतनी तो कोई बड़ी बात कोनी यार, छोरा ही तो है। आपका छोरा है ये, और मन्नै बेरा तक कोनी, मन्नै कोनी रहना इस घर में। बबीता। बबीता, बबीता, के करण लाग रही बेटा तू? म्हारे घरां जाऊं माँ मैं। के बात होगी? मन्नै कोनी रहना आड़ै। उरे बैठ पहला। ए बता मन्नै, मनदीप नै किमे कह दिया तेरे तै? थमने धोखा करया माँ, मेरे और मेरे परिवार गेल्या। धोखा करया? क्यां का धोखा कर दिया हमने? किसी बावली बात करण लाग रही तू? थम मन्नै इस घर में बहू नी, माँ बना के ल्याए हो। माँ बना के ल्याए हो? ए, के बोलण लाग रही है बेटा तू? माँ, आपके बेटे का पहले ब्याह हो चुका है और उसका एक छोरा भी है, तो तमने इस घर में बहू की नी, उस छोरा खातर एक माँ की जरूरत थी। तमने मेरे सपना पे क्यों पानी फेरया? बेटा, मानूं सूं कि मन्नै मेरे पोते खातर एक माँ चाहिए थी, पर हमने कोई धोखा कोनी करया। तेरी माँ और तेरे भाई तै सारी बात हमने बता राखी है, उननै सारी बातां का बेरा है। इसा कुकर हो सकै? फिर मेरे तक ये बात क्यों कोनी पहुंची? बेटा, इब हमने तो इस बात का बेरा कोन्या। देख, हमने जो म्हारे घर की सच्चाई थी ना, वा एक एक बात बताई है थारे घरक्यां तै। इब उनने तेरे तै क्यों कोन्या बताई, इसमें हम के कर सकां हां? अरे मेरी बात सुन, जे तू नू जावेगी तो म्हारी म्हारी नहीं, थारी भी बदनामी सै। नू कह्या करै है, ब्याह होवै ना, जब नू कोन्या के बस ले आए उसनै घर में, छोटी सी बात हुई और चले गए। छोटी सी बात कोनी माँ, बहुत बड़ी बात है। मेरे सारे सपने मिट्टी में मिल गए। मैं के सोच के आई थी, और इब तै पहले इतनी बड़ी जिम्मेदारी मेरे ऊपर थोप दी कि मैं एक बच्चे की माँ बन गई। बेटा, तेरे पे कोई जिम्मेदारी कोन्या थोपण नै। देख, वो बेटा सै, मैं रही, मैं करण लाग रही सारा किमे, तेरे तै कोई सा किमे कोन्या कहवै। अर दो घर की जिम्मेदारी और इज्जत तेरे हाथ में सै। जब तू चली जाएगी तो वे भी तो सौ सवाल पूछेंगे। तू बता, कड़ै बड़ेंगे तेरे माँ और भाई? माँ, कौन के सोचेगा, मन्नै इस बात की कोई परवाह कोनी। अब किसी ने तो मेरे बारे में नहीं सोचा, तो मैं किसी के बारे में क्यों सोचूं? और तू ये बात कहण लाग रही है कि मेरे माँ और भाई ने धोखा करया मेरे गेल्या, तो ठीक है, मन्नै उन तै इब्बे बात करनी है, मन्नै पूछना है उन तै, क्यों करया मेरे गेल्या इसा? मन्नै कोनी रहना इस घर। बबीता, मैं भी इसनै के कहूँ, गलती इसकी भी कोन्या। अर मन्नै के बेरा था, उननै इसतै किमे बताई कोन्या। इब के करूँ, यो घर तो बसण तै पहले उजड़ण पे हो रहा है। हेलो। माँ। बबीता, रोण क्यां तै लाग रही बेटा, के हो गया? माँ, तमने न्यू क्यों करया मेरे गेल्या? इतना बड़ा धोखा क्यों करया? धोखा? कौन से धोखे की बात कर रही है तू? के धोखा कर दिया? माँ, जिसकी गेल्या तमने मेरा ब्याह करया है, उसका एक बालक है। बेटा। मन्नै कोनी रहना इस घर में। पहले तो रोना बंद कर और मेरी बात सुन। देख बेटा, किसे ने कोई धोखा कोनी करया। अर जे तन्नै धोखा लाग्या है, तो यो धोखा तेरी माँ ने करया है तेरे गेली। अर कुछ सोच समझ के ही करया होगा। हमने सारी बात का बेरा था कि इसका एक छोरा भी है। अर उस छोरा कानी देख के अर किमे सोच समझ के उस घर में ब्याही थी हमने तू। भाई, आगे चाल के इस छोरे की माँ की कमी पूरी हो जाएगी। अर देख बेटा, इतना अच्छा घर सै, छोरा नौकरी लाग रहा है, किसी चीज की कोई कमी कोन्या, मौज करेगी तू उस घर में। पर माँ, मेरे सपने तो तोड़ दिए तन्ने। किसने कह दिया तेरे सपने टूट गए? देख बेटा, मन्ने मनदीप पे पूरा भरोसा है, तेरा कोई सपना ना टूटण दे। और देख, तेरी जो भी ख्वाहिश है ना, हम पूरी नहीं कर सके, वो पूरी करेगा। अर कान खोल के मेरी बात सुन ले, ये रोणा धोणा बंद कर दे अर सुथरी ढाल अपणा घर बसा ले। पर माँ, मन्ने कोनी रहणा इस घर में। बावली हो रही सै के? बात सुन मेरी, मन्ने कोनी रहणा, मन्ने कोनी रहणा। अगर तेरी माँ ने यो फैसला लिया है तो किमे सोच समझ के फैसला लिया होगा। और जे तू अड़े इस घर में वापस आ गई ना, तो अपनी माँ का मरया मुंह देखेगी। फोन काट। बबीता, रो ना बेटा। देख, मैं तो फेर समझाण लाग रही हूँ, इसमें म्हारी कोई गलती कोन्या। तू एक बार इस घर में रह के तो देख, और आगे जे तन्ने किमे लागे भाई तेरा इस घर में गुजारा कोन्या होता, तू कहेगी ना वो काम करूंगी, मैं छोड़ के आऊंगी तन्ने थारे घर, और बता। पर बेटा, नू ना जावे। ठीक है माँ, मैं इस घर में रहूंगी, पर मेरी भी कुछ शर्तें हैं। शर्त? हाँ बेटा, बोल, तेरी हर शर्त पूरी करूंगी मैं, बोल। मैं इस घर में बहू बन के आई थी और बहू बन के ही रहूंगी। मैं किसी की माँ बन के कोन्या रहूं। यो छोरा मेरे आगे नहीं आणा चाहिए। बेटा देख, आगे आण की तो बात नू सै, बालक है, जे कोई समझदार हो तो उसने नू कह दूं, वो उसके आंख्या आगे ना जाइए। बाकी हाँ, तन्ने परेशान कोन्या करण दूं, तेरे धोरे कोनी आवे, ठीक सै? यो मेरे कमरे में भी नहीं आणा चाहिए। मैं इसका कोई काम कोनी करूं। इन्ने जिस तरीके ते राखणा है, थम खुद राखो। बस बेटा, चिंता ना करे, पहला भी मैं ही करया करदी इसका, आगे भी मैं ही कर लूंगी। कोनी आवे तेरे धोरे, बस तू अड़े ते जावे ना, सुथरी ढाल अपना घर बसा ले। हे भगवान। माँ, तू तो माथा का हाथ लाके बैठ गई। और के करूं बेटा? के कह हुआ? के कहना था, वा भी आपकी जगह सही है, गलत कोन्या। जो खोट आपां ने करया नहीं है ना, उसकी सजा मिलने हो रही है आपां ने तो। एक बात बता, जब आपां ने सारी बात का खुलासा कर दिया था इसके घर के आगे, तो उनने इसते लुकाण की के जरूरत थी? तो वो तो बात करना माँ तू उन गेल फिर, हैं? अपना के कसूर है? ये तड़के झोला ठा के भाज जाएगी तो बदनामी तो अपनी होगी। ना बेटा, कड़े कोन जावे, वो तो समझदार है, समझाई थी मैंने, मान गई। चलो ले, मान गई तो अच्छी बात है कि छोरा की जिंदगी सुधर जाएगी, इसे खातर तो ले आए थे। और मन्ने ब्याह की जरूरत थी बता, हैं? काम तो अपना दोनों माँ बेटा करने लग रहे थे। बेटा, जो भी है सही है। इब देख, इब कसूर इसका भी कोन्या बता सकते आपां। कौन सी छोरी ऐसी होगी जो नू चाहेगी कि भाई जिस गेली उसका ब्याह हो, जिस गेली उसने इतने सपने देख रखे हैं, उसके पहला ब्याह हो रख्या हो, और ब्याह के चलो देखी जा है, एक 8-9 साल का बालक भी हो, झटका तो लग ही है अगर किसी बात के एकदम तै बेरा लग गया तो। माँ, उसने अच्छी ढाल समझा दिए और चाहे सारा काम छोड़ दे, पर मिंकू का अच्छी ढाल ध्यान रखे। बेटा, मिंकू का ध्यान तो आपां ने रखना पड़ेगा। के मतलब माँ? मतलब यो कि वा इस घर में रहण खातर जिब्बे तैयार होई सै, कि छोरे की जिम्मेदारी मैं कोन्या ल्यूं, मेरे धोरे नहीं आणा चाहिए, और तो और मेरे कमरे में भी नहीं आणा चाहिए। तो इसी ने फूकांगे माँ आपां, हैं? बेटा डट जा। कह दे बेशक चल जाएगी, मन्ने इसी की जरूरत कोनी फिर। बावला हो रहा सै के, काल ने कोई नू कोन्या के भी उसमें कमी थी या बात हो, ये बात ना कोई कोन्या समझे, ठीक? और डट जा तू, नू क्या करे, सब्र का फल मीठा होया करे है, सब्र कर ले, धीरे धीरे अपना आप सही हो जाएगा। इब या आई सै, कुछ टाइम होण तो दे इसने। माँ, मेरे तो या चीज समझ में आंदी कोनी। तेरा कोनी आंदी, पर मेरा समझ में आ रही है। तेरी माँ तेरा भलाई खातर कहण लाग रही है, तेरी माँ चाहो ना उसे ढाल बस चालदे रहो कई दिन, आगे के आगे देखांगे। अर मिंकू का पहला भी तो मैं ख्याल रख्या ही करदी कि मैं तो हाथ गोडे सलामत है मेरे, चालना है, अर हो जाएगी बूढ़ी जिब देखी जाएगी। ठीक है? अरे ठीक है माँ, देख ले। घणी ना सोचे ना, जा, चल जा भीतर। अरे वो कड़ गया मिंकू? खेलण खातर गया है दोबारा। यो छोरा भी कोन्या माने, देख के ल्याऊं सूं मैं, पानी ताता हो रहा, नुहा दूं उसने, नहीं तो दिन छिप जाएगा। इसने तो कह दी जिम्मेदारी कोन लेऊं, के बात बता, क्या खातर ले आया फिर मैं? चलो ले, माँ संभाल लेगी, कावा है ये। पापा। हाँ बेटा। आप तो कहो थे कि या तेरी मम्मी है, मम्मी तो मेरे लाड कोन लड़ांदी। बेटा, मन्ने माफ कर दिए, मैं तन्ने चाह के भी एक माँ का प्यार कोन दे सकदा। पर तू चिंता ना करे, तेरा पापा है नी, तेरे कोई चीज की कमी कोनी होण दूं, ठीक है? तू चिंता ना करे बेटा, सो जा। माँ! क्या हो गया? माँ! अरे किमें होया भी होगा, मेरे ते बता दे। क्या हो गया बेटा? माँ, मैंने आप तै के कह्या था कि यो छोरा मन्ने दिखणा नी चाहिए, यो मेरे कमरे में के करे है? कोई बात ना, मैं ले जाऊंगी इसने। दिखणा नी चाहिए? डट जा ना। के बात है माँ, के बात होगी? किमें बात कोनी होई, मेरे धोरे सो जाएगा यो। यू आड़े सोगा माँ? मीकू, आजा बेटा, आपां दोनों सोवांगे। कदे तो माँ जी धोरे सो जाया कर। ना माँ जी, मैं मेरे पापा धोरे सोऊंगा। आड़े सोगा माँ यू, सोण दे इन्हें। देख, तन्ने के कही थी, वो शेर आली और कहानी सुनाइए मेरे तै, मैंने तेरे खातर कहानी याद करके रख राखी है। हैं? हाँ। पापा, आज तो मैं माँ जी धोरे सोऊंगा। हाँ, आजा। समझदार बेटा मेरा सा। अच्छी कोनी या बात, ठीक है, जो तू करण लाग रही है। मैं तन्ने के सोचूं अर तू के लिकड़ी, हैं? तेरे में ममता नाम की कोई चीज है कोनी, हैं? इतना भाषण मेरे ते ना देओ, ठीक है? मन्ने बेरा है, मन्ने के करणा है अर के नहीं। वाह, मान गया तन्ने। लुगाई तो देखी तेरे ते तले तले। अरे सुणे के? हाँ। ले टिफिन ल्या दे, फिर मैं जाऊं। अभी ले आऊं, तैयार है। ठीक है, मिंकू का और तैयार कर दिए गले गले, वो भी लेट हो जाएगा स्कूल में ना, तो वह नाड़ ना हो रही है। आप तै कितनी बार कह्या है, उस छोरे का नाम भी ना लिया करो मेरे स्यामी, पर फिर भी जानबूझ के मन्ने दुखी करणा होया है आपने। जानबूझ का कोनी करता, तेरे ते रोज समझाऊं मैं, पर तेरे समझ में तो आंदी कोनी या बात। थम धक्का ही कर रहे हो मेरे गले, थम न्यू सोचो बस धीरे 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 करके क्याहें ना क्याहें मैं वो छोरा पीछे लगा ही दूं इसने। यार लगाण ने के हो गया, बालक ए तो है, एक बालक का ध्यान कोनी रख सकती तू? कोनी रख सकती मैं। ठीक है, अपनी रोटियां तू खा लिए, मन्ने भी कोनी जरूरत। पर बता, देख कितना प्यार आवे है खुद के छोरा पे। न्यू जाओ तो 70 बार जाओ, इससे ठीक तो इसकी माँ है, कम ते कम समझे तो है मेरी बात ने। माँ जी। हाँ बेटा। मेरे कंघी कर देनी। बेटा देख, तेरा टिफिन तैयार करण लाग रही सूं, नहीं तो वार हो जाएगी तने। न्यू कर, उसमें देखिए वो जो लगाया करां ना मुंह पर, हाँ, हाँ। वैसलीन, हाँ। वा थोड़े से मुंह के और हाथां के चोपड़ ले और बाल लगा, इतने मैं टिफिन लेके आई तेरा, है? ठीक है। जा। ये के करे बेचारा, तावली तावली कर दियो, रोज की रोज लेट हो जाऊंगी। मम्मी, मेरे कंघी कर देनी। तेरे ते कितनी बार कह्या है, तेरी मम्मी कोनी मैं, क्यों मेरे सिर पे चढ़ा रह्या करे है? खून पीण ने मैं ही पाऊं के तेरे आगे पीछे, और कोई कोनी इस घर में। कितनी बार कह रखे तेरे ते, मेरे कमरे में ना आया कर, फिर भी जानबूझ के आवे मन्ने परेशान करण खातर तू। समझ में कोनी आंदी तेरे? जिस दिन थप्पड़ मारूंगी ना खींच के, उस दिन पता चल जाएगा तन्ने। ना तन्ने शर्म आंदी, ना तेरे बाप ने शर्म आंदी। तू न्यू कोनी माने, चल मेरे गले, तन्ने मैं बताऊंगी। माँ, माँ। के कर रही हो? छोड़। छोड़ दिया मैंने तो। बावली हो रही सै, देख, कान लाल कर दिया तूने इसका। तन्ने बेरा है, आज तक मैंने इसके चार आंगली ना भिड़ाई है। तो माँ, जब मैंने तेरे ते कह रखी है, क्यों आवे बार बार मेरे स्यामी हो? तो बेटा बबीता, कुछ तो तू समझ ले, सारी हमें थोड़ी समझांगे। बालक सै, चले गया तो फिर कौन सी बिजली पड़गी? बिजली पड़गी माँ, बस मैंने कह दिया तो कह दिया, मन्ने यो फूटी आंख नहीं सुहांदा। ठीक सै, ना सुहांदा तो। अर मन्ने न्यू बता, यो मनदीप टिफिन क्यां तै कोनी लेके गया? मैंने तो बनाया था, पर वो अपने लछणे कोनी ले गया। उसने तो बस हाय मेरा बेटा, हाय मेरा बेटा, कदे मेरे पे ध्यान जावे है उसका? बेटा, एक बात बताऊं तेरे तै, गलत कोई सा कोन्या है, अर तू है ना जो यो कर रही है, वो अच्छी बात कोन्या है। मन्ने तो न्यू लागे है बस इस घर ते जाना ही पड़ेगा, कोई फायदा ही कोनी इस घर में रहण का। बावली हो रही सै के, जाना ही पड़ेगा। अर जे न्यू कर दी जावेगी तो म्हारे कने कोई इलाज भी कोन्या। जिब तेरी सारी बात मैं मानन लाग रही हूँ, फिर के रह गया? मैं मान लूंगी सारी बात, मनदीप मान लेगा, पर यो तो बालक है, यो तो कोने समझे ने। तेरे कमरे में तो गया होगा। तो इसने समझाओ ना, इसने कौन समझावेगा? जब मैंने आप ते कह रखी तो आप इसने समझाओगे, कोनी जाना चाहिए मेरे कमरे में। जब मैंने कह दिया मन्ने नहीं सुहांदा यो तो नहीं सुहांदा। ठीक सै, घर ने सिर पर ना उठावा इब, कर ले अपना काम जो बना है। अरे बेटा। माँ जी, मैं कोनी जांदा स्कूल में आज। क्यों बेटा? मेरा जी कोनी करदा स्कूल में जाण का। बेटा, कोई बात ना, मम्मी है, मम्मी भी तन्नै बेरा है ना, नई नई है, उसनै बेरा कोन्या किसे बात का, अर आदत भी कोन्या। इब तू धीरे धीरे जब मम्मी धोरै जाण लागेगा, तो मम्मी भी देखिए घणा लाड करेगी तेरे तै। ना माँ जी, मैं कोनी जाऊंगा स्कूल में आज। चल, ठीक सै तो, के करेगा? खेलूंगा थोड़ी देर। बालक तो तेरे सेती आले सारे स्कूल में जावेंगे, किसके सेती खेलेगा? हैं? अब देख, मेरी बात सुन, कोई भी काम होवै ना, तो तेरी माँ जी है ना, जो शुरू दिन तै करया करदी, उसे हिसाब तै मन्नै कहेगा, उड़ै नी जाओगा उसके धोरै। ठीक। वादा कर, पक्का वादा ना? ठीक सै, तो तू न्यू कर, बाहर बैठ, मैं इसमें तो तेरे खातिर ही घाल्या था, अपणा दोनों खातिर परोंठे बणा के ल्याऊं, दोनों खावांगे माँ बेटा। ठीक है। ठीक है? हाँ। फिर दोनों खेलांगे आपां। चल, बाहर बैठ। बता, इस बालक नै के कह द्यूं? अर न्यू कहै इस बालक नै समझा। अरे, तू ही कोन्या समझण लाग रही हो, तो फिर भी बालक है। किमे ना किमे मन्नै ही करणा पड़ेगा, और कुछ कोन्या। के सांग फैला रख्या यो, हैं? मुसीबत की जड़, खड़ा हो, तन्नै तो मैं बताऊंगी। मैं के सारा दिन सफाई करदी आऊं, हैं? अर गलती इनकी कोनी। ओए, जाओ बाहर, भागो इधर से। अर दोबारा आगे तो देख लियो, काटूंगी एक एक नै पकड़ के कमीण्या नै। क्यों बुलावा इन्हें? किससे पूछ के बुलाए हैं ये? किससे पूछ के बुलाए हैं ये? नौकरानी हूँ, सारे दिन का सारा घर का धंधा फूकण नै पूरी आऊं के मैं? शर्म तो आंदी नी। कौन समेटेगा? तेरा बाप कोनी समेटदा, मन्नै करणा पड़ै है, ऊपर तै चार गाळी और सुणनी पड़ै तेरी वजह तै। मरदा भी कोनी तू, बेहुदा। चुप हो जा, रो के और दिखावै मन्नै। मेरे कोई फर्क कोनी पड़ना, न्यू कर इन्नै समेट ले सीधा सीधा, उठा सारयां नै। बाप बेट्यां नै नासण दम कर रख्या है मेरे। रख इन्नै साइड में लगा अर चल, तन्नै मैं बताऊंगी। फटाफट आ। आज सही फंसा है, ना तो वो आप घरां, ना इसकी दादी। चल, मुर्गा बण ओड़ै। अर जब तक ना कहूं ना, जब तक उठिए ना, ना तो तेरा मुंह तोड़ूंगी आज मैं। ए राम जी रे। मिंकू? खड़ा। माँ जी, मम्मी ने मेरे मारी। मारी? क्यों बेटा? मैं नी खेलने लग रहा था, मम्मी ने मेरे बहुत मारी। कड़ै सै वा? बेरा नी, वा भीतर गई है। चुप हो पहला। देख, है ना? मन्नै के कही थी तेरे तै, उसके धोरै कोनी जाणा, फिर तू उसके धोरै गया था? ना, मैं तो बाहर खेलूं था अपने दोस्तों के लिए। कोई बात ना बेटा, मम्मी हो ना तो थोड़ा बहुत कह दिया करै है, तो कोई ना, उसनै मैं समझा दूंगी, हैं? रो ना, चुप, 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 चुप हो जा। न्यू बता, के खाओगा? तेरे पापा धोरै फोन करां, उसनै कहूं चीज लेके आओ तेरे खातर, बता। के खाणा, बता, बता। हैं? चिप्स। वो तो दुकान पे ही मिल जाएगी, बाजार में तो आवेगा, और किमे बता, बाजार तै मंगावांगी। समोसा मंगाऊंगी। ठीक सै, मेरे बेटे खातर समोसा मंगा के दूंगी। अर देख, आज तो तन्नै स्कूल खराब कर दिया है, तड़कै तो स्कूल में जाणा है, ठीक है ना? फिर तन्नै कोई सा किमे भी कोन्या कहवै। क्यों? स्कूल तै आओगा, फिर ट्यूशन का टाइम हो जाए, ट्यूशन चल्या जा, ठीक है? मम्मी तै दूर भी रहेगा। तेरे तै बताई तो थी ना बेटा, तू फिर माँ जी का कहणा कोनी मानता। ठीक है, चुप हो जा। और उस तरह तेरी मम्मी तै मैं समझा दूँ, हैं? बबीता! हाँ माँ। उस छोरा के लिए के करया तन्नै? कुछ कोनी करया। रहण दे, अपणी आंख्यां तै देख्या है। उस तै घाम में तन्नै वो मुर्गा बणा के बिठा राख्या। बाळक सै, तन्नै थोड़ी बहुत भी दया कोनी आ के तेरे भीतरले में? माँ, सारा खिंडा राख्या था उसनै बारणा में। के खिंडा राख्या था? हैं? बाळक सै, जे खेले था, तन्नै नू कही थी, मेरे धोरै नी आणा चाहिए, मेरे कमरे में नी आणा चाहिए। ये वो आपका किमे खेलण लाग रहा था, तो तेरा के बिगाड़ दिया था उसनै? माँ, खेले सौ बार, लेकिन जब खिंडावे नी, तो मैं के करूँ बता? सारा दिन सफाई करण में मैं के पूरी आऊँ हूँ? देख बेटा, तेरे आगे ये जोड़े हाथ, मैं नू चाहूँ मेरे बेटे का घर सुथरी ढाळ बस्या रहे, पर मैं या भी कोनी चाहती कि तू मेरे पोते नै किमे कहवै। तन्नै बेरा है, छोटा सा था ना, इसका जन्म लेते इसकी माँ मर गई थी। मन्नै बड़े नाजुकां तै पाळ्या है यो, नू फूल की ढाळ। अर मैं नू कोनी चाहूँ कि तू उसनै किमे कहवै, अर यो घर बसा बसाया उजड़ जे। तेरी भी जिंदगी का सवाल है। अर देख, आगे तू खुद समझदार है, मन्नै किमे कहणा ना पड़ै तेरे ताईं। तो माँ, मैं के नौकरानी लाग रही हूँ, सारा दिन काम करती फिरी जाऊं? अरे बाबा, ना करे तो किमे काम, सारा दिन बेड पे पड़ी रह्या कर, मन्नै काम तै कोई वो कोन्या, मैं पहला भी करया करदी, इब भी कर ल्यूंगी, पर मेरे छोरे तै कोई किमे कहवै ना, या बर्दाश्त कोन्या होवै मेरे पे। बेफालतू में कोनी कहूँ मैं, जब खिंडाओगा तो कहूँ भी गी। तो बाळक होवै उस घर में तो कचरा नू ही होया करै है, मळियामेट और घर साफ किसका होया करै, जिसके सारे मर जे। ठीक, और इबे जीवां हां सारे। करूं तो भी मन्ने कहवे, ना करूं तो भी मन्ने कहवे। ना करे, मैं किमे कोन्या कहूं तेरे ते। बस इतनी सी बिनती है मेरी कि या मान ले, तू छोरे ते किमे नहीं कह देगी। अरे कम से कम चलो तू उसने अपना बेटा कोन्या माने, तो नू तो देख ले, एक बिन माँ का बेटा सै वो। हैं? सबने वो छोरा ही छोरा क्यों दिखे है? मेरी तरफ कोई क्यों कोन देखदा? मन्ने तो न्यू सोच आवे है। तेरे कानी देखण लाग रही हूँ, जिब्बे तेरी सारी बात मानी है मन्ने। जे मेरी जगह कोई और होंदा ना, तो चल्या जांदा। तन्ने बेरा है, मनदीप ने तो सीधा कह दिया था कि मन्ने जरूरत कोनी इसकी। वो मन्ने समझा के राख्या है। इब तू तेरा घर तो सुथरी ढाल बसा ले, मनदीप गेली तो तेरी जिंदगी भी तो सुवार सके है। तू इस छोरे पर तो ध्यान हटा दे। ये जो किमे कचरा खिंडावे है, किमे भी करे है, ना करया कर, मैं अपना आप कर लूंगी बेटा। मैं तो ध्यान देऊं, पर तेरा बेटा मेरे ऊपर ध्यान कोनी राखदा। बस मैं एकली के के करूं? उसके सामने उस छोरा ने किमे ना कह्या कर। देख, सारा किमे सही हो जाएगा। इब सारा किमे मैं समझूं ना, या कोई जरूरी कोन्या है। तू भी पढ़ी लिखी समझदार है। माँ, मेरी तो बुद्धि भ्रष्ट होगी, सच्ची बताऊं। इस घर में मेरे नहीं समझ में आंदा, मैं के तो करूं और के ना करूं। किमे तो मेरे माँ ने कोन दिख्या, और फिर किमे बेरा ही नहीं, मेरी तो किस्मत ही खराब है, फूट गई आके अड़े। जो बड़े बुजुर्ग होवे है ना, अपनी औलाद खातर कोई फैसला लेवे है, किमे गलत फैसला कोनी लेवे, उनने भी किमे सोच समझ के तेरे ते ना बताई होगी, ठीक है ना? इब तेरा हाथ में सै तन्ने के करना है अर के नहीं। बस मैंने जो कही उस बात का ध्यान राखिए, मेरे पोते ते किमे नहीं कहवेगी। मैं ही वेली हूँ, फालतू हूँ इस घर में। मन्ने ही आके चार बात सुना दो जिसका मन करे, मैं किसे ने कुछ कोनी कह सकूं। मेरी के औकात है मैं किसे ने कुछ बोल जाऊं? चारों तरफ ते मेरा ही मरना है। माँ, माँ। हाँ बेटा। लो चाय पी लो। के बात, आज उठे ही कोनी आप? ए बेटा, के उठूं थी, थोड़ी आसन सी भी कोन्या। के हो गया? यार, कच्ची हो रही है गात में। फिर बता देंदे, मैं दवाई दे दूं आपने। बेटा, दवाई तो के करेगी, मेरे तो ना कई दिन हो गए, एक मर्ज सी बैठ रही है दिमाग में, निकड़न का नाम ए कोन्या लेंदी, और मेरा घर ते बाहर निकड़न का जी कोन्या करे। कई बारी टोक दी लुगाइयां ने। के बात है माँ, मन्ने बताओ। बेटा देख, मन्ने गलत ना समझिए, थारे ब्याह ने साल तो ऊपर हो गया, अर इब तो गाल में जाऊं हूं ना, तो आसपास की अड़ोसन पड़ोसन है, वे भी पूछण लाग गई कि बालक क्यां तै कोन्या होंदा। या मेरे दिमाग में चल रही है। माँ, बालक तो जब भगवान देगा जब होगा। बेटा, सारी बात भगवान पे कोन छोड़ी जाया करे। आजकल के ऐसे ही हो रहे सै, क्यों खान पान पहला रहा कोन्या। हर जो बात डॉक्टरां तै होगा, वो काम तो डॉक्टर ही करेंगे। मैं नू कोन्या कहती भी भगवान का हाथ में किमे कोन्या, पर मैं नू चाहूँ सूं, एक बार मनदीप ने कह के तू डॉक्टर के दिखा आओ। ठीक है माँ, आप कहो तो यो काम भी करके देख लेंगे, पर उनते तो आप ही कह दियो। मन्ने तो एक बार जिक्रा सा करया था उनते, फिर उनने गौर ए कोन करी, दोबारा फिर मन्ने भी कोनी कह्या। बात तो मैं कर लूंगी, पर नू बता, तन्ने तो कोई एतराज कोन्या ना? ना माँ, मन्ने कोई एतराज कोनी, आप कह दियो उनने। ठीक सै, तो एक बार तू बात कर लियो उसते, नू कह दिए माँ कहवे थी, अगर फिर ना सुनेगा तो तेरी माँ सै, मैं अपना आप बात कर लूंगी उसते, मेरा क्या कोन मोड़ा वो। ठीक है। चाय दे दी उसते? हाँ, चाय दे दी, आप चाय पी लो। ठीक सै बेटा। और किसी चीज की जरूरत हो तो बता दियो माँ। ठीक है। बस नू है, एक आधा बालक या जाम देगी ना, तो बढ़िया इनका परिवार पूरा हो जाएगा। अर के बेरा, फिर थोड़ी बहुत या भी समझण लाग जे। ऊपर वाले कड़े सुणा है तो करिए अरदास मेरी भी पूरी। हो गई तैयार? हाँ, हो गया तैयार तो मैं। ओ, माँ धोरे जा आओ नी एक बार। के हो गया माँ के? थोड़ी तबीयत खराब हो रही है और माँ ने पूछ लियो, दवाई वगैरह मंगावे तो ल्या दियो। तबीयत खराब हो रही है तो घरां गोली पड़ी है, घरां दे दे रे। हैं? कोनी, वो पत्ता खत्म हो गया। अच्छा यार, खत्म। ठीक है, ले, कर ले तू काम। माँ, क्या हो गया? होना के था, इब तन्ने बेरा नहीं, उम्र हो रही सै मेरी, कदे हाथ पग दुखेंगे, कदे बुखार हो गया, कदे खांसी जुकाम, ये तो इब नू चालदा ही रहेगा। तू गया कोन ड्यूटी पे? बस इब तैयार ही हूँ था, वा नू बोली माँ की तबीयत खराब है। हाँ, तबीयत तो हो जाएगी ठीक। अर नू कहूँ थी, ना गया तो तेरे ऑफिस में फोन कर दे, आज की छुट्टी ले ले। क्यां तै? क्यां तै के था, काम सै किमे, डॉक्टर के जा आऊँ। डॉक्टर के? दवाई ल्याणी होगी तेरी, ल्या दूंगा मैं। अरे मेरी कोन ल्याणी। और? सारी हाण बस समझदा ही कोन्या किमे। देख, मैं नू चाहूँ सूं, बबीता ने ले जा एक बारी। अच्छा। और डॉक्टर के चेकअप करवा आओ। उसका क्या हो गया? हे भगवान। होणा के था, इब थारे ब्याह ने कितना टाइम हो गया? साल तो ऊपर हो लिया ने। तेरे गेली जिनका ब्याह था, उनका सारे के बालक हो लिए। बस, यही तो दिक्कत है, ना तो तू समझदी, ना वा समझदी। यो छोरा रह्या माँ, आपने के करणा है और बालकां का? बेटा, छोरा सै मानू हूँ, पर देख, वा भी तो एक लुगाई सै, वा भी तो चाहंदी होगी कि वा भी अपणे कोख तै एक आधे बालक ने जन्म देवे। अर एक बात बता, कोई पोता या पोती और हो जाएंगे तो जोड़ा हो जाएगा, अर सुथरे भी लागेंगे आंगण में हांडदे। मिंकू भी उसके गेली खेल लेगा, मिंकू का भी जी लाग जाएगा बढ़िया सुथरी ढाल। तू या कोनी चाहंदा? चाहूँ तो हूँ माँ, पर ये छोरा की कदर कम हो जाएगी। किम्मे कोन्या होवे, तेरी माँ बैठी है ना इब्बे, आज तक होई है कदर कम, जो आगे ना हो जाएगी? मन्ने कोनी बेरा, देख, मन्ने जो कही है ना उतना काम कर दे, छुट्टी ले ले और उसने ले जा। ठीक है माँ, ले जाऊंगा, तू कहे तो। हाँ, जा। ठीक है, तो ठीक होगी कि तेरी भी ल्याणी है दवाई पाणी, मन्ने बता दे। मेरे नू थोड़ी वा खांसी आली वा शीशी लिया कर, तू वा ले आइए, थोड़ी सी नू बड़कुआ बड़कुआ लाग रही है, वो गोली ले आइए। ठीक है माँ। ठीक सै, जा। बेरा ए कोन्या किसा बालक सै मेरा तो, ब्याह दिया थ्या दिया, बालक चिलकण हो रहा, फिर भी किमे समझ में कोन्या आवे। ओह, ले, मैं तो बस सारा काम करके जा रही सै, ये थोड़ा बहुत रह रहा है, यो मैं कर दूँ हूँ। अरे बैठी बैठी का के बनेगा मेरा, मैं तो बेचारी इब तो अपणा कर लिया सारा काम, किमे वो कोन्या होता ना। पड़ी पड़ी घणी बीमार होंगी। नाट के तो गई थी, रोले तो करेगी, नू कहेगी, "माँ, थारे तै मना करया था, ना करियो किमे काम।" फिर भी लाग गए तम। ये थोड़े से कासण और, ये और धो दो। बेरा लग गया ना उसने, कासण मन्ने धोए हैं। नू कहेगी, पहला इन्नू कहते हरकत हो रही है, ठंडा पाणी में हाथ क्यों मारे? कही थी, पेड़ चढ़ाई उस टाइम पर मगर ढंग तै चढ़ा दियो रे, खेड़ा पेड़ा चढ़ा के छोड़ दिया, बता, गोड्डे ही दुखन लाग जे हैं। ओह, के बात है, ना तो मिंकू आया स्कूल तै, अर ना मनदीप और आए हैं। मनदीप और का तो चलो लेवड़ भीड़ भाड़ पा जे, हो जाए लेट सेट, पर यो मिंकू, ले, मिंकू तो आ गया। आजा, आजा, बाजे, बाजे, मेरा बेटा, बाजे। नू बता, आज बाहर कुकर कर दी, हैं? माँ जी, हम चीज खाण लग गए थे। तन्ने बेरा नहीं, तेरी माँ जी ने चिंता हो जाए है तेरी, हैं? ये चीज चाज घर ना आके खा लिया कर, कितनी बार मना करया है, बाहर दुकाना पर खड़ा होकर नहीं खाया करे। वो जोगी बाबा से हांडदे रहे हैं ना, झोली में घाल ले जाएंगे। डरांदी कोन्या, मैं तन्ने समझाऊं हूँ, जो भी चीज खाणी हो अपणा घरां ल्याके खाणी चाहिए। ठीक है। हाँ ले, उतार इसने। टिफिन में खाणा खत्म कर दिया था ना तने? हाँ। ठीक सै, तो नू कर, अपणी ड्रेस बदल ले, यो तो मैं धर दूंगी भीतर ने, अर चा बणा ल्यूं हूँ अपणा खातर, दोनों खातर। अर नू बता, परोंठा खाओगा? हाँ। ठीक सै, तो परोंठे भी सेक दी मेरे बेटे खातर। चल। बस इब रोए जाएगी के? दूर की दूर बता, परेशान कर दिया ही है। आ जा, जो कर्मां में वो तो है ही, के इलाज है। माँ, बैठ जा। क्या हो गया? रोण क्यां तै लाग रही सै या? ले, पूछ ले तो। हैं? बेटा बबीता, क्या होया? माँ। बेटा बबीता, रोण लाग रही है, किमे बात तो बता, के बात होई? माँ, डॉक्टर ने जवाब दे दिया। जवाब दे दिया? अरे, किस चीज का जवाब दे दिया? न्यू कहे हैं कि मेरे बालक कोनी हो सके कदे भी। के कहण लाग रही सै तू? मनदीप, के कहे या? मम्मी, के कहे? बेटा, डट जा, बताऊंगी। के कहे है या, बोल लगा किमे? सही कहे है या, गांठ बतावे इसके, कोनी हो सकता इसकी। तो फिर आजकल तो घणे इलाज चाल रहे हैं, गांठ से तो के है, किमे दवाई पाणी तो बताई होगी उसने। माँ, इब के बताऊं, जो डॉक्टर नाटे गए, डॉक्टर का जिद करूं के मैं? बेटा देख, पहला तू रोणा बंद कर। देख, नू क्या करा है, चमत्कार ने नमस्कार सै। डॉक्टर तो नू इसे बका दिया है, ऊपर वाले पे भरोसा रख। माँ, मन्ने किसी का के बुरा करया था? बेटा, बुरा तो बेरा कोन्या किसने करया है, क्यों करया है, पर मन्ने नू बेरा है, उसका घर ने देर सै, अंधेर कोन्या है। देख, तू जे बुरा ना माने तो तेरे ते एक बात कहूँ? के माँ? तू जिब ते इस घर में आई है, इसने कदे ममता की नजर ते देख्या है? एक माँ की नजर ते देख्या इस कानी? अरे चलो छोड़, माँ तो कोन्या, फेर भी तू एक लुगाई सै, एक लुगाई होके तेरे भीतर की जो ममता है, वो कोन्या तेरे भीतर ने। अर जे वो लाड प्यार तू इसने दिखांदी, तेरे भीतर की ममता जागदी, तो के बेरा वो भी थोड़ा सोचण नै मजबूर हो जांदा कि या अपणी कोख तै जन्म कोनी दे राख्या इसने, इसका इतना ध्यान राखै है, तो अपणी कोख तै जन्म देगी, उसका कितना ध्यान राखेगी? हैं? तन्ने हमेशा इसके गेली दुर्व्यवहार करया। कदे यो, अरे लाड लड़ाना तो दूर की बात है, तन्ने तो अपणा कमरे में भी कोनी बड़न दिया। बेटा रो ना, मेरा देख, तेरा दिल दुखाण के कोई भी वो कोन्या ना। मन्ने जो सही लाग्या ना, वा बात तेरे ते बताई है। मेरे कहण पे तू है ना, इसने वाही ममता लुटा के देख इसके ऊपर, है फेर देखिए, ये जो डॉक्टरां ने कहा है ना, ये भी फेल हो जाएंगे। माँ, धक्का तै ममता लुटाने का के मतलब है? कि ममता लुटा के दिखा, यो कोई तरीका थोड़ी होवे है। जब इसका खुद का मन में नहीं इसके प्रति कोई ममता जागेगी तो फायदा के है? बस करो, मेरी गलती का पछतावा है मन्ने माँ। माँ ठीक कहण लाग रही है, शायद भगवान जदे मन्ने तरसाण लाग रहा है औलाद खातर। तो कोई बात ना, गलती होई है, आपां उस गलती ने सुधार सकां हां। नू कह्या करे है, गलती करके जो गलती अपनी मान लिया ना, वो बड़ा होया करे है, ठीक है? और जो गलती करके नू कह दे, मन्ने तो किमे करया ही कोनी, उसकी कदे गलती माफ कोनी होती। हर एक गलती तो ऊपर आला भी माफ करया करे है। चिंता ना करे, देख, तेरी भी गोद भरेगी, तू भी बाल खिलावेगी, बस अपने भीतर की ममता ने जगा। आप ठीक हो माँ? आ जाओ मेरा बेटा। एक तो भी रोना बंद कर, ठीक सै ना? अर नू कर, इसने परोंठ्यां की कही थी, इस खातर परोंठे बना ल्यो। चलो, हम भी आवां सां। अरे एक बात और है, या सोच के तो इसके लाड लड़ाइए ना कि तेरी गोद भरेगी। यू है सारा सौदा, तो इसे के लाड कर तू, ठीक है? भगवान चाहेगा तो हो जाएगा, ना चाहेगा तो इसके लाड लड़ा। यू कोई गैर थोड़ी है, यू भी तो तेरा ही है। चुप करेगा इब? मन्ने समझा दी ना, तन्ने बोलना जरूरी सै के? जा बेटा, ले जा इसने ना भीतर। माँ, मेरे समझ में आ गई। मेरे औलाद होवे चाहे ना होवे, लेकिन ये मेरा बेटा है और यही रहेगा। मन्ने दूसरे की आस भी कोनी। ठीक सै बेटा, जा, जा ले जा इसने। आ जा। प्यार तै समझाया तो समझ में आया करे, नू छो मारण तै कोन्या। प्यार तै समझाण लाग रहा हूँ माँ, इतने दिन हो गए, मैं तो तेरा रोक्या रुक रहा हूँ, ना तो इसकी के हिम्मत है। बस कर तो इब, जे कोई सही होण की राह दिखण लाग रही है तो तू छो में आ जा। जिस ढाल मैं करूँ ना, वो मन्ने करण दे, ठीक है ना? सारा किमे सही हो जाएगा, देखिए तू। ठीक है, हो जाएगा तो अपने तो होण ते मतलब है, ठीक हो जाए, सही है। हाँ, और सिर दुखदा होगा, चाय पी ले, चल भीतर ने। तेरा हो गया ठीक? हाँ, ठीक सै मेरा तो, चल। मम्मी, आज आप जिसी हो नी, उसे बन के रहोगी। अच्छा, तन्ने मैं इसी पसंद हूँ? इसी पसंद हूँ, इसी पसंद हूँ, इसी पसंद हूँ। अच्छा, एक बात बताऊँ? कल हम ना बाजार जावांगे और तेरे जो कुछ भी खाणा हो ना, मैं तन्ने सब खिला के ल्याऊंगी। है? कल हम खूब मस्ती करांगे बाजार में जाके, पार्क भी जावांगे, मैं तन्ने झूला भी झुला के ल्याऊंगी। हाँ मम्मी। हाँ, और मैं भी झूलूंगी तेरे गले, बहुत मजा आओगा। हाँ, बहुत मजा आओगा मम्मी। हाँ, लेकिन उस खातर जल्दी सोना पड़ेगा तन्ने। ठीक है। सो जा। ये? आप अड़े के करो? और मैं कड़े जाऊं? ले परे नै हो जा। परे नै कोनी होवां, परे नै जाके सो जो। अड़े माँ बेटा सोवांगे। हाँ? अच्छा, ये बेटा के लाड लडाण लागी तो लोग नै भूल गई? थोड़ा थोड़ा दिमाग कमजोर हो गया नी मेरा जाते। अच्छा। म्हारे पास तो जगह कोनी, नो एंट्री। पर खाट पे तो मैं भी कोनी सोऊं। तो? मैं भी आड़े सोऊंगा। अच्छा। हाँ। तो सरकां हम भी कोनी, देखांगे किसमें कितना है दम। चलो फिर, चलो फिर। मैं इनको धक्का मार। चलो। तेरे पापा नीचे गेरांगे हम। आज मेरा बेटा ने इसकी माँ का प्यार मिल गया, है ना बेटा? हाँ। बस हमेशा तो न्यू रहिए, बदलिए ना, ठीक है? कोनी बदलूं, अब तो आपके कहे तै भी कोनी बदलूं मैं। न्यू क्यूकर बदल जाएगी, इब काले तो लठ ठाणा पड़ेगा फिर। हाँ, ऐसा वो कौन सा है, मेरा बेटा मेरे मारण कोनी दे, इतना तो विश्वास है मन्ने। अरे के हो गया, किमे उल्टा सीधा खा लिया के? कितनी बार समझा रखी है किमे ढंग से खा लिया कर, पर तेरे भी अकल तो आंदी कोनी। जी दोहरा होवे मेरा। जी दोहरा होवे? न्यू क्यूकर? क्यों बड़े करन लग रहे इसने? के बेरा उल्टी सी गेरै है, न्यू जी दोहरा होवे है। उल्टी सी गेरै है? खा लिया बेरा नी के खावे या। बेटा, के बात है? माँ, खुशखबरी है। हैं? सच में? खुशखबरी? के मुंह कान देखण लाग रहा है? गधड़ा, तू पहला ही एक बेटे का बाप सै, अर इतनी नहीं समझदा, खुशखबरी बताण लाग रही, के बात होगी? ले। माँ, इनके कोनी समझ में आंदी, रहण दो आप। ओ बावलिया, तू दोबारा तो बाप बनने वाला सै। सच्ची? हाँ। अच्छा, न्यू कहो नी, मन्ने के बेरा। ए बेटा, तन्ने तो बहुत बड़ी खुशखबरी दी है मेरे ताई। देख, अब तो मैं ना, जी तो ऐसा करे ना, नाच नाच के सबने बताऊं कि मैं तो दादी बनने वाली हूँ। ना माँ, जो कुछ भी होया है मेरे बेटे की वजह ते होया है। आज ये दिन आया नी, सच में इसकी वजह ते है मेरी जिंदगी में इतनी खुशी का दिन, मैं बता ही कोनी सकती, मैं बहुत खुश हूँ। बेटा, देख, मेरी बात सुन, मैं तेरे ते कह्या करती ना, जिस दिन तेरे भीतर की ममता जाग जाएगी ना, उस दिन ऊपर वाला भी सुन लेगा कि भाई हाँ, इसने भी माँ बनने का हक सै। अर मैं किमे गलत कोनी समझाया करती, पर इब आगे तो ध्यान राखिए, ठीक है ना? काल ने कड़े तू वाई बात है ना, भूल जाइए होया पाछे, के देखे हाँ कौन सै। ना माँ, ये तो मेरे सबसे पहले है, इसते ऊपर के है मेरे पास? चलो, अच्छी बात है। अब तू इब खड़ा खड़ा उरा म्हारे मुंह कानी देखेगा? तो इब क्या करूं मैं? हे भगवान, अरे मिठाई ले आ। मिठाई ले आऊं? हाँ। अच्छा, हलवा बना लिए ना। ये बात, तेरे सदमा लाग रहा है के? सदमा तो लगेगा, इतनी खुशी है माँ, मेरा जी कोनी करता कड़े जाण ने। तो या उरे ही रहेगी, किते कोन जावे है, और मैं जान भी कोन्या दूं। अच्छा, चलो। हाँ। इसने ही पूछ ले, तने के चाहिए है? बेबे चाहिए है? गुलाब जामुन पहला खा ले तू, बेबे चाहिए कि भाई चाहिए तने? बेबे। अच्छा, बेबे चाहिए के? अब तो भाई बहन की जोड़ी बनेगी। ठीक है, जाऊं माँ मैं। हाँ, गुलाब जामुन ले। ठीक है माँ। हलवा भी बना दूंगी ना, चिंता करे। ठीक है, ठीक है, आया बस। देख, क्या करे ना, ऊपर जब सारे किमे जवाब दे दिया ना, डॉक्टर ने तो नू कह दिया था, बस इसका बालक होवे ही कोन्या, पर देख ले, उसने सुनी ना तेरी। हाँ माँ, डॉक्टरां ने तो उम्मीद ही खत्म कर दी थी मेरी। मैंने तो कदे सोचा ही कोन था कि यो दिन देखण ने भी मिलेगा मन्ने। देख, मैं भी किसी बावली हूँ, इतने खुशी के मौके पे इसी गम भरी बात करने लग रही हूँ। इब सारा किमे अच्छा अच्छा ही होगा। चल, अरे मेरी बात सुन, आज के बाद में कोई भी काम का हाथ नहीं लगाओगी, तेरी माँ है ना, अपना आप कर लेगी। हाँ, इब ते पहले मन्ने बिठा दे मम्मी बेड पे। और के करूं तो, मन्ने बेरा है तू मानने कोन्या। इब तो पहले ध्यान रखूंगी, जिब तो सारा किमे सही होगा। मेरा पोता हो या पोती हो, तंदुरुस्त चाहिए मन्ने, गोल मटोल सुथरा मेरे वर्गा। हाँ, वो तो दिखे रहा है, एक तो है, दूसरा भी हो जाएगा, कोई ना। इब इसका के करूं? चलो ठीक सै, चौधरण धोरे भी फोन करना है, उसने भी तो खुशखबरी दूं। चल।